सेकंड इसमें गैस बंद होइले क्यों फायदा सबसे ज्यादा न तू खाली हमनी के बा मान लो घरे भैंसी के गोबर पथाते बा हमनी के बगीचा ऊखी झांकी घूम के अभी मजा आएगा ना भिड़ो नीलगाय के बाछा के कुत्ता के नील बाछा के सबके गोबर हेतना हेतना इकट्ठा कर ले रहन जान तारू नकदे बोल बाबू भैया तारू हो गइल बा आई पात के जब बेचल जाई तो खाली पैसा ही पैसा आई जल्दी जल्दी चलो यार चल हमके दे तरे हम पिलो के गोबरा उठा लेता नहीं पथवा के बेचवाए तनी बाप रे खाली पैसा कवेले को पैसा क्योंकि बात पाते नहीं बा केहू की जानकारी नहीं है चले के आगे हरिया जाता ले गया रहना चल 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 बोलो बहुत दो गला बाटी थी अरे राजवा गायब बा ओकर कहीं पते नहीं है गड़ुआ हो बेकारे तो न सारे ए काका होई देखो हे ई तो गंदा है रे गंदा हो तन महकबो